बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के नाम तै शुरू, जो बहुत मेहरबान, घणाए रहम करण आला। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। पुरअमन राहें के साथ अली हसन मीर। इबादा बिन सामित रज़ी अल्लाह अन्हु, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नै, जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा कराम की एक जमात घेरा डाल के आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नै बैठी थी, तो फरमाया, थम इस बात पर मेरी बैत करो कि थम अल्लाह के साथ किसे नै शरीक नहीं बनाओगे, थम चोरी नहीं करोगे, ना जिना करोगे, थम अपनी औलाद ना कत्ल करोगे, ना अपने तरफ तै किसे पर बोहतान लगाओगे, और ना ए मारूफ में नाफरमानी करोगे। फिर थम में जो शख्स यो अहद वफा करेगा, तो उसका अजर अल्लाह के ज़िम्मे है, और जिसने इनमें तै किसी चीज़ का इर्तकाब कर लिया, उसने दुनिया में इसकी सज़ा मिल जाएगी। इसलिए कफ़ारा, और जिसने इनमें तै किसी चीज़ का इर्तकाब कर लिया, फिर अल्लाह ने उसकी पर्दापोशी फरमाई, तो इसका मामला अल्लाह के सुपर्द है। अगर वो चाहो तो उसका बख्श दे, जे चाहो तो उसने सज़ा दे देवा। फिर हम सब ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बैत करी।